जी आप भी रंगमंच पर बतला और रुके 1 मिनट साक्षी जी के माध्यम से एक गीत संगीत का मांग सपना हल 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 जा जई बुत जा तोहरा खाती हमरा माइल ना प्यार काहे परसो के कोइला रहे जैसे भइला रहे प्यार काहे और सैया जी आप भी चली चले आइए।